अच्छा भैया सब है गौर करी कि आज प्रथम बार एक कल्याणी म्यूजिक से हमने के दुगोला के कार्यक्रम गावे जा रहल बानी जा। सब भोजपुरिया भाई लोग के हार्दिक हार्दिक अभिनंदन रही। जेकर संयोजक करता हमारा बानी पिंटू मिश्रा जी, सजिंदा पर लोग साथ देता, हमरा नाल पर साथ देता रहे खुश भैया, तबला पर रूपेश कुमार जी, किलाटन मास्टर बड़े खजबुद्दीन अंसारी जी, बेंजू पर संगत करता रहे हमरा मास्टर फिरोज जी, जोड़ी पर अजय पांडे, हमरा प्रेमनाथ तिवारी, बड़ भाई हमरा पप्पू तिवारी जी, सुनील भाई, यहाँ सबके निगरानी में ही कार्यक्रम होके जा रहल बा। कोनो भी त्रुटि हो जाओ तो अपन बालक जन के क्षमा करो। बाबा महेंद्र नाथ के ध्यान में रखते हुए अब कार्यक्रम के आगे बढ़ावल जा रहल बा। सब सर्वप्रथम आध्यात्मिक गीत से एगो सेवा रही। अरे बगली 4 दिन में खेला खोले के बा। जयबू तू गोरिया ससुरावा बोलिया सटक जाई, जयबू तू गोरिया ससुरावा बोलिया सटक जाई, गोरी नैहर में मारो तारू माजा तो पतु की चटक जाई। गोरी नैहर में मारो तारू माजा तो पतु की चटक जाई। ध्यान दो छोटे लाल ब्याह जी, 4 दिन के जिंदगी में खेला खोले के बा ना तो जानता रहा कौन हाल होई। बिसनी बोलो मुआ हमें वो जगह पर हिसाब होई। पूछिए जाता रहा भोजन करे खातिर भेजला रहनी हो, आ तू जे वो जा आलू दो मत आ पूरी जे चौभले बाड़ू तो जैसे हिसाब करी है। जहाँ चुदुर बुदुर कोइलू तो ऊपर से ढकल दी है, ना घर के होकू ना घाट के, बीचे में बुजबुरी छोड़े के पड़ जाई। 5 गोइया रवा से नहिया लगवलू, अपना बोलमुआ के काहे बिसरवलू। 5 गोइया रवा से नहिया लगवलू, अपना बोलमुआ के काहे बिसरवलू। के ये 76 कर तारू डूब डूब के पियो तारू पानी, टेंगरा अटक जाई। डूब डूब के पियो तारू पानी, टेंगरा अटक जाई, गोरी नैहर में मारो तारू माजा तो पतु की चटक जाई।
पतु की चटक जाई। छोटे लाली तू नेट चलावा तारा उनका लगे इंटरनेट बा जहाँ तारा नंबर पर टच कोइले तो भौका भौका उगले के पड़ी चेक करी है करनी खोलाई जब भाई छूट जाई गोरिया हो सगरी धाधाई। चेक करी है करनी खोलाई जब भाई खुल जाई गोरिया हो सगरी धाधाई। अब इसने बोलो मुआ से उनका नाम जब बड़ी भाग से ही मनुष्य धोनी में जन्म ले ले बाड़ू रोडगार माँ के जही हमारी गरमी उतर जाई। रोडगार माँ के जही हमारी गरमी उतर जाई। गोरी नैहर में मारो तारू माजा तो पतु की चटक जाई। गोरी नैहर में मारो तारू माजा तो पतु की चटक जाई। अरे बना रहो दोसरा के जे संपत्ति पर सौ सिंगार कोइले बाड़ू फूला फूलल गाल बा ऐश्वर्या राय नियर तार आँख बा एक दिन बुढ़ारी आ जाए सब पचक जाए आँख धस जाए कीचड़ भी गला लोग बहुत दिन केहू ना पूछी तारा के। आने के महल में लसर तारू सोफा परलू जियान तू बोलो मुआ के तोहफा। आन के महल में ला सारो तारू सोफा परलू जियान तू बोलो मुआ के तोहफा। तारा खातिर एगो बढ़िया उपाय हम बताव तनी बाबा महात्म के बोलावो जिंदगी संवर जाई। बाबा महात्म के बोलावो जिंदगी संवर जाई। गोरी नैहर में मारो तारू माजा तो पतु की चटक जाई। गोरी नैहर में मारो तारू माजा तो पतु की चटक जाई। याद करो गोरी नैहर में मारो तारू माजा तो पतु की याद करो बार बार मानुष ना पहुँचू याद करो। गोरी नैहर में मारो तारू माजा तो पतु की चटक जाई। गोरी नैहर में मारो तारू माजा तो पतु की चटक
छोटे लाल भाई आवो जे हकड़ के गावा तने ओहिंगा गा के सुनावा ना ते जैसे तुमरी झुमरी लेके भागो आवो छोटे लाल भाई आवो।